खबरां दे बुलेटिन च तुहाडा स्वागत है। नजर मारदे आं अज दीआं खास खबरां ते। माणयोग सरदार भगवंत सिंह मान मुख्यमंत्री पंजाब अते श्री गौरव यादव आईपीएस डीजीपी पंजाब वल्लों नशियां ते माड़े अंसरां खिलाफ विढ़ी गई मुहिम तहत सूबे भर विच ऑपरेशन सील तीन चलाया गया, जिस तहत पंजाब दे नाल लगदे दूसरे सूबे दीआं सरहद्दां ते नाकाबंदी करके दूसरे सूबे दी पुलिस नाल सांझे तौर ते सर्च अभियान चलाया गया। एसएसपी ने जानकारी दिंदिआं दस्सिआ कि इन्हां सरहद्दां ते नाकाबंदी करके पुलिस वल्लों 6 व्यक्तियां नूं काबू कीता गया, जिन्हां पासों 10 किलो चूरा पोस्त 150 लीटर लाहण 24 बोतल नजायज शराब दियां बरामद कीतियां गईयां। ऑपरेशन सील 3 दे तहत अज नाकाबंदी दा एक जॉइंट ऑपरेशन जिहड़ा आ ओह तीन स्टेटां दी पुलिस वल्लों कीता जा रिहा, पंजाब हरियाणा ते राजस्थान वल्लों। ਇਹ ਜਿਹੜੇ ਬਾਰਡਰ ਸ਼ੇਅਰ ਹੁੰਦੇ ਹੈਗੇ ਆ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਿੰਨੇ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟਸ ਦੇ ਸਾਡੀਆਂ ਨੇਬਰਿੰਗ ਸਟੇਟਸ ਦੇ ਨਾਲ, ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਨਾਲ ਅਤੇ ਰਾਜਸਥਾਨ ਨਾਲ, ਉੱਥੇ ਮੇਨ ਮੇਨ ਪੁਆਇੰਟਸ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਡਿਟੇਲਡ ਨਾਕਾਬੰਦੀ ਜਿਹੜੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡਾ ਮੇਨ ਫੋਕਸ ਹੈਗਾ ਵੀ ਕੋਈ ਨਸ਼ਾ ਦੇ ਤਸਕਰ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਆ, ਡਰੱਗਸ ਦੇ ਹੋ ਗਏ, ਸ਼ਰਾਬ ਦੇ ਹੋ ਗਏ, ਜਾਂ ਵੈਪਨਸ ਦੇ ਹੋ ਗਏ, ਜਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਸਮਾਜਿਕ ਤੱਤ ਆ, ਐਂਟੀ ਸੋਸ਼ਲ ਐਲੀਮੈਂਟ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਕਲੀਅਰ ਕੱਟ ਮੈਸੇਜ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ ਵੀ ਤਿੰਨਾਂ ਸਟੇਟਾਂ ਦੀ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਇੱਕਜੁੱਟ ਹੋ ਕੇ, ਇੱਕ ਸਾਥ ਹੋ ਕੇ ਇਹ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਗੈਰ ਸਮਾਜਿਕ ਜਿਹੜੇ ਤੱਤ ਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨੱਥ ਪਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ। ਅਤੇ ਇੱਕ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸੁਨੇਹਾ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਦੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਆ ਪ੍ਰੋਸੈਸ ਆ ਵੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਕਿਸੇ ਮਾੜੇ ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਮਨ 'ਚ ਵਹਿਮ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਸਟੇਟ ਬਾਉਂਡਰੀਜ਼ ਨੇ ਜਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਬਾਉਂਡਰੀਜ਼ ਨੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਲਾਹਾ ਲਿਆ ਜਾ ਸਕਦਾ। ਕਈ ਵਾਰੀ ਇਹ ਇੰਪ੍ਰੈਸ਼ਨ ਜਾਂਦਾ ਵੀ ਕ੍ਰਾਈਮ ਪੰਜਾਬ 'ਚ ਕਰਕੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਸ਼ੈਲਟਰ ਹਰਿਆਣੇ 'ਚ ਲੈ ਲਈਏ, ਜਾਂ ਜਿਹੜਾ ਰਾਜਸਥਾਨ 'ਚ ਕੋਈ ਕ੍ਰਾਈਮ ਕਰਕੇ ਆ ਕੇ ਇੱਧਰ ਪੰਜਾਬ 'ਚ ਮੁਕਤਸਰ ਦੇ ਵਿੱਚ, ਫਾਜ਼ਿਲਕਾ 'ਚ, ਮਾਨਸਾ, ਬਠਿੰਡਾ, ਕਿਤੇ ਵੀ ਆਪਾਂ ਜਾ ਕੇ ਉਹਦਾ ਸ਼ੈਲਟਰ ਲੈ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਗਲਤ ਧਾਰਨਾ ਆ। ਸਾਡੀਆਂ ਤਿੰਨੋਂ ਸਟੇਟ ਦੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈਗੀਆਂ, ਅਸੀਂ ਇੱਕੋ ਸੰਵਿਧਾਨ, ਇੱਕੋ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਅੰਡਰ ਅਸੀਂ ਫੰਕਸ਼ਨ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਅਸੀਂ ਵਚਨਬੱਧ ਹਾਂ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਐਂਟੀ ਸੋਸ਼ਲ, ਕੋਈ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਐਕਟੀਵਿਟੀ ਨੂੰ ਅਸੀਂ ਹੋਣ ਤੋਂ ਅਸੀਂ ਰੋਕਾਂਗੇ, ਪ੍ਰੀਵੈਂਟ ਕਰਾਂਗੇ, ਅਤੇ ਅਗਰ ਹੋਊਗੀ ਤਾਂ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਡਿਟੈਕਟ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਕ੍ਰਿਮੀਨਲ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਨਵਿਕਸ਼ਨ ਕਰਾਵਾਂਗੇ। ਅਸੀਂ ਇੰਸ਼ੋਰ ਕਰਾਂਗੇ ਵੀ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦੀ ਸਟੇਟ ਬਾਉਂਡਰੀ ਦਾ ਜਾਂ ਕਿਸੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਐਕਸ ਵਾਈ ਜ਼ੈਡ ਰੀਜ਼ਨ ਕਰਕੇ ਕੋਈ ਵੀ ਐਂਟੀ ਸੋਸ਼ਲ ਐਲੀਮੈਂਟ ਉਹਦਾ ਫਾਇਦਾ ਨਾ ਉਠਾ ਸਕੇ। ਬਾਕੀ ਜੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਮੇਨ ਸੜਕਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਨਾਕਾਬੰਦੀ ਕੀਤੀ ਗਈ ਆ, ਦੂਸਰੇ ਜਿਹੜੇ ਛੋਟੇ ਰਸਤੇ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਤਾਂ ਤਸਕਰ ਪਹੁੰਚ ਜਾਂਦੇ, ਕਿ ਉਹਨਾਂ ਤੇ ਕੋਈ ਇੰਤਜ਼ਾਮ ਕੀਤਾ ਗਿਆ? ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜੇ ਛੋਟੇ ਰਸਤੇ ਵੀ ਕਵਰ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ, ਇਸ ਵੇਲੇ ਸਾਡੀਆਂ ਪੈਟਰੋਲਿੰਗਸ ਵੀ ਚੱਲਦੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ, ਨਾਕੇ ਮੇਨ ਰੋਡ 'ਤੇ ਅਸੀਂ ਲਗਾਏ ਹੋਏ ਆ, ਬੜੀ ਇਫੈਕਟਿਵਲੀ ਚੈਕਿੰਗ ਹੋ ਰਹੀ ਆ। ਅਸੀਂ ਉਹ ਰੋਡਸ ਨੂੰ ਟਾਰਗੇਟ ਕੀਤਾ ਜਿੱਥੇ ਸਾਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਪਲੇਂਟਸ ਆ ਰਹੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਪਬਲਿਕਲੀ ਸਾਡੇ ਸੀਕ੍ਰੇਟ ਸੋਰਸਿਸ ਤੋਂ, ਸਾਨੂੰ ਜਿੱਥੋਂ ਵੈਸੇ ਵੀ ਸਾਡੀਆਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਜਿੱਥੇ ਹਿਸਟੋਰੀਕਲੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਰਿਕਵਰੀਜ਼ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਰਹੀਆਂ। ਸੋ ਅਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਜਿਹੜੀਆਂ ਉਸ ਉਹਨਾਂ ਰੋਡਸ ਦੇ ਉੱਤੇ ਅਸੀਂ ਇਸ ਵੇਲੇ ਟਾਰਗੇਟ ਕੀਤਾ ਜਿੱਥੋਂ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਤਾਂ ਮੇਨ ਸਾਨੂੰ ਮੂਵਮੈਂਟ ਦਾ ਪਤਾ ਆ ਵੀ ਇਸ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਕਾਫੀ ਜਿਹੜੀ ਮੂਵਮੈਂਟ ਹੁੰਦੀ ਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਜਾਂਦਾ ਆ। ਫਾਜ਼ਿਲਕਾ ਦੇ ਸਰਹੱਦੀ ਪਿੰਡ ਢਾਣੀ ਸੱਦਾ ਸਿੰਘ ਵਿੱਚ 11 ਸਾਲਾ ਬੱਚੇ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ, ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰਾਂ ਦਾ ਰੋ ਰੋ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ। ਮ੍ਰਿਤਕ ਬੂਟਾ ਸਿੰਘ ਜੋ ਕਿ 11 ਦੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਰਾਜ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਹੜ੍ਹ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਨੂੰ ਚਾਰੇ ਪਾਸਿਓਂ ਘੇਰ ਲਿਆ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਫਸਲਾਂ ਵੀ ਬਰਬਾਦ ਹੋ ਗਈਆਂ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਖਤਰਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਜਿਸ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਸਮੇਤ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰ ਚਿੰਤਾ ਵਿੱਚ ਰਹਿ ਰਹੇ ਹਨ। ਇਸੇ ਚਿੰਤਾ ਕਾਰਨ ਸ਼ਨੀਵਾਰ ਸਵੇਰੇ ਕਰੀਬ 7 ਵਜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਭਤੀਜੇ ਬੂਟਾ ਸਿੰਘ ਦੀ ਸਿਹਤ ਅਚਾਨਕ ਵਿਗੜ ਗਈ ਅਤੇ ਉਹ ਹੇਠਾਂ ਡਿੱਗ ਪਿਆ, ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਸਨੂੰ ਸੰਭਾਲਿਆ ਪਰ ਉਸਦੀ ਮੌਕੇ 'ਤੇ ਹੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ। ਸਾਡੀ ਡਿਊਟੀ ਗੁਲਾਬਾ ਭੈਣੀ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਇੱਥੇ ਹੈ, ਤਹਿਸੀਲਦਾਰ, ਨਾਇਬ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਸਾਹਿਬ ਆਏ ਆ, ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੀ ਗੱਡੀ ਖੜ੍ਹੀ ਹੈ, ਇੱਥੇ ਆਹ ਦੇਖਿਆ ਵੀ ਹਾਲਾਤ ਇੱਦਾਂ ਜਿਵੇਂ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ, ਅਸੀਂ ਉਵੇਂ ਰੁਕੇ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਇਸ ਸਰਕਲ ਦੇ ਵਿੱਚ ਡਿਊਟੀ ਨਿਭਾਈ ਹੈ, ਸਾਰੇ ਲੋਕ ਜਾਣਦੇ ਆ। ਮੈਂ ਜਾ ਕੇ ਬੈਠਾ, ਪਤਾ ਕੀਤਾ, ਇੱਥੋਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਵਾ ਇੱਕ ਬੱਚਾ 11 ਸਾਲ ਦਾ ਜਿਹਦਾ ਨਾਂ ਬੂਟਾ ਸਿੰਘ ਹੈ, ਬਾਪ ਦਾ ਨਾਂ ਝਾਂਗੀ ਰਾਮ ਹੈ। ਉਹ ਜਿਵੇਂ ਪਾਣੀ ਆਇਆ, ਪਾਣੀ ਦੇਖ ਕੇ ਜਿਵੇਂ ਦੱਸਿਆ ਆ ਵੀ ਉਹ ਬੱਚਾ ਘਬਰਾ ਗਿਆ ਵੀ ਆਪਣੀ ਫਸਲ ਸੀਗੀ ਸਾਰੀ ਰੁੜ ਗਈ, ਉਹ ਸਦਮੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੀ ਹੈ ਡੈਥ ਹੋ ਗਈ। ਅਤੇ ਇਹ ਬੜੀ ਮੰਦਭਾਗੀ ਜੋ ਘਟਨਾ ਹੋਈ ਹੈ, ਜੋ ਉਸਦਾ ਸਾਨੂੰ ਵੀ ਹੈ, ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਬੜਾ ਅਫਸੋਸ ਹੈ। ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਹੀ ਦੁਆ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਜੋ ਇਹ ਹਾਦਸਾ ਹੋਇਆ ਵਾ, ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਇਹ ਭਾਣਾ ਬਖਸ਼ਣ ਦਾ ਬਲ ਬਖਸ਼ੇ ਅਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਪਣੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਿਵਾਸ ਬਖਸ਼ੇ
अजे परिवार नाल गलबात हुई है, प्रशासन भी कर रहा, नैब साहब भी कर रहे हैं भी अपने उहदा जो संस्कार वगैरह दे रसम है किस तरह करनी है, उन्हां नाल पुछ के जिवें परिवार कहेगा उवें होगी। बाकी इस तों इलावा बाकी पिंड दे विच टाणे सुद्धा सिंह दा सरपंच चिंदा सिंह गरी होर है, पिंड दे मोहतबर बंदे जो बैठे आ उन्हां नूं अपील कीती है बच्चों जिहड़े पाणी दे विच है वड़न की कोशिश करते हैं, नहाने की कोशिश करते, तैरन की कोशिश करते, उस तो गुरेज किया जाए। अमृतसर जागो पार्टी के प्रधान मनजीत सिंह जी के अज श्री अकाल तख्त साहिब नाल तमस्तक होने लई पुजे, जिथे गुरु घर विच मत्था टेकिया ते सरबत दे भले की अरदास की। मनजीत सिंह जी के ने मीडिया नाल गलबात करदे कहा कि अज गुरु घर मत्था टेकण पुजे हां ते उन्हां कहा कि भाई निर्मल सिंह खालसा पदम श्री जी का भोग लई अमृतसर आया सी ते अज गुरु घर मत्था टेकण दा मौका मिलिया। हरियाणा कमेटी से गलबात करदे मनजीत सिंह ने कहा कि इसका जवाब हरमीत सिंह कालका देण क्योंकि उही दादोवाल नूं अमृतसर दरबार साहब लैके आए सन ते असीं इत्थे धर्म प्रचार की लहर चलावांगे ते दादोवाल साडा पूरा सहयोग करनगे। दरबार साहब नतमस्तक होण आए सी ते अज जिहड़ा भोग है जिन्हां ने 35 साल सेवा की, भाई साहब ने भाई निर्मल सिंह खालसा पदम श्री होरां नाल और अमेरिका जिथे वो गुरु घर च कीर्तन करन गए सन प्लेन व्यू लोंग आइलैंड, वो उत्थे मेरा भरा चेयरमैन है मुख सेवादारी बहुत साल की है ते उत्थे अनफॉर्चुनेट इन्हां दी डेथ हुई है ते उन्हां दी सारी बॉडी किवें अंबैसी नाल गल करके और सारा कुछ इंतजाम किया और उत्थों दी संगत ने उत्थों दे अहुदेदारां ने बहुत सहयोग किया ते उन्हां दे भोग वास्ते मैं श्री अमृतसर आया सी ते हुण मौका मिलिया दरबार साहब गुरु अग्गे नतमस्तक हो के जा। हरियाणा कमेटी दे विच जिहड़ी जो गल होई है गल इग्नोर होई है किस तरह देखदे ने? मैं समझदे इहदा जवाब हरमीत सिंह कालका जी देण क्योंकि वह दादूवाल साहब नूं लैके आए सन दरबार साहब अमृतसर कि असी इत्थे धर्म प्रचार की लहर चलावांगे और दादूवाल साहब इहदे साडा पूरा सहयोग करनगे। जिहो जी भाषा दादूवाल साहब ने वरती है मैं समझ जावां कि ये नहीं वरतनी चाहिए सीगी और पहले तुसी इस्तीफा दिंदे हो जदों पंज प्यारे तुहानूं थापिया गया सीगा जिहड़े च 10 लाख का कट किया जांदा सी, तुसी इस्तीफा दे के सियासत लई गए उत्थे प्रधान की लई गए नहीं मिली ते हुण तुहाडा अपना रोस है। मैं समझ जावां कि दिल्ली कमेटी जिहड़ी SGPC नूं चैलेंज करदी है बार बार, पहले अपने स्कूलां दीआं तनखावां हाई कोर्ट च साडे स्कूल बंद होण दे ऑर्डर हो गए 13 स्कूल गुरु हरकृष्ण पब्लिक स्कूल कॉलेज बंद होण दी कगार ते है, जिहड़ा स्टाफ है गुरद्वारा कमेटी का ना उन्हां नूं PF ना उन्हां नूं टाइम सिर तनखावां ना उन्हां नूं गुरपुरब दीआं तनखावां कुछ नहीं दे रही। मैं समझदा कि दादूवाल साहब का जवाब भी हरमीत कालका मनजिंदर सिंह सिरसा ते कालो साहब दे। पट्टी शहर की सरहाली रोड से स्थित मजदूर परिवार नाल संबंधित रणजीत सिंह उम्र 28 साल पुत्र बलकार सिंह की नशा कारण मौत हो गई थे। मृतक के पिता बलकार ने दस्सिया कि उसका लड़का रणजीत सिंह पिछले कुछ सालों तो नशा करता आ रहा है, करीब 5-6 दिन पहला उसके लड़के ने अपनी बांह की कछ विच नशे का टीका लगाया जिस कारण उसकी सेहत गंभीर रूप से बिगड़ गई और उसकी मौत हो गई है। राजस्थान के पिंड भगतपुरा जिला सगरिया के रहने वाली लड़की रमनदीप कौर दमलोड़ के नज़दीकी पिंड औलक के नज़दीक रणजीत सिंह नाल करीब 6 महीने पहला विआह होया सी ते लड़की दे परिवारक मैंबरां दे दसण मुताबिक उन्हां वल्लों अपनी हैसियत तो वध विआह ते खर्च कीता गया। विआह तो थोड़े समय बाद ही सहुरा परिवार दाज दी मांग करन लग पए ते लड़की दी कुटमार करदे सन पर लड़की अपने परिवार नूं कोई गल दस नहीं सी रही ते झगड़ा ना वध जावे पर इन्हां लोकां दे लालच दिनों दिन वधदा जा रहा सी ते उन्हां शक सी कि उन्हां दी लड़की दा कतल कीता गया। उन्हां मांग कीती है कि लड़की दे पति रणजीत सिंह ते पिता ते माता खिलाफ कार्रवाई कीती जावे। लाभ सिंह जी पिंड भगतपुरा जी राजस्थान संगरिया तों साडी सिस्टर सीगी जी, ओह मैरिड सीगे अपने औलख पिंड रणजीत सिंह जी नाल, रणजीत सिंह पुत्र सुच्चा सिंह पुत्र नछत्तर सिंह और 9 फरवरी 2023 ही मैरिज हुई सी जी। थोड़ी जी तंग परेशान ज़्यादा करते सीगे सिस्टर नूं, साडी नूं कोई दहेज की ज़्यादा डिमांड सीगी जी इन्हां दी, जदों तक तां असीं दहेज पूरा करी गए जी उन्हां दी डिमांड तां सब कुछ सही चलता रहा जी, परिवारिक समझौते भी हुंदे रहे आ, पर जदों हुण थोड़ा जिहा किन्ना चिर धी दे मापे दे सकदे आ जी कुछ जो कुछ भी देना है, अगर उस चीज़ 'च की है जी सानूं तां हुण कल ही पता लग्गिया जदों असीं पहुँचे ਤਾਂ ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਭੈਣ ਹੈਗੀ ਉਹ ਬੈੱਡ
बैड पर पई सी बिल्कुल डेड सी और उसके शरीर के उत्ते चोटा के निशान से बहुत ज़्यादा गला कुट के मौत है जी बिल्कुल स्पष्ट दिख रहा है और कहना उन्होंने कि पखे ना लटक के फाहा लिया एक्चुअली असी देखे कमरे के पिछे जाके पखा बिल्कुल सही है जी कोई बंदा फाहा लेंदा तो वो गर्दन लंबी होंगी है जी अखा बहर होंगे है जी बहर होंगी है पर वो बिल्कुल नॉर्मल से जी अखा सही से जी बिल्कुल ब सही से जी कोई गर्दन लंबी नहीं सी जी उन्होंने उम्र सर उन्होंने 32-33 साल सी जी इनवॉल्व जी अपनी सिस्टर रमनदीप कौर का सहुरा साहब सुच्चा सिंह पुत्र नछत्र सिंह उन्होंने वाइफ कुलदीप कौर वाइफ ऑफ सुच्चा सिंह तो उन्होंने बेटा रणजीत सिंह पुत्र सुच्चा सिंह तीनों जने इनवॉल्व है जी पुलिस वालों जी साड़ी सिर्फ एफ आई आर ली गई है जी हजे तक सानू पोस्टमार्टम का बोलिया गया वो साडा अजे स्टार्ट नहीं होया और हजे तक उन्होंने कोई भी गिरफ्तारी नहीं की गई साड़ी हाथ जोड़ के प्रशासन के अगे यही निवेदन है कि उन्होंने गिरफ्तारी पाई जाए चाहिए जी पुलिस प्रशासन कार्रवाई करे जी जो भी बनती कार्रवाई उन्होंने अबोहर आंगनवाड़ी वर्कर हैल्पर ने पंजाब सरकार के नाम विधायक राही मंग पत्र भेजा तो आंगनवाड़ी वर्कर एन भरावान ने मंग पत्र उड़ीक प्रोग्राम आजादी दिहाड़ा वालों दिन विधायक के मंग पत्र सौंपया गया तो कालिया झंडिया राही गोल्डी मुसाफर के दफ्तर मूहरे धरना लगया आम आदमी पार्टी के ब्लाक प्रधान मंग पत्र सौंपया तो आप सरकार आने कई महीने तो बाद अज तक मान पत्ता नहीं दिता गया तो आप की सरकार आई है तो साड़िया तनखा कदे समय सिर नहीं मिलिया उन्होंने कहा कि सानू आंगनवाड़ी सेंटर का किराया वर्दी पत्ता नहीं दिता जाता है हाँ जी की मंगा तुहाडी सर जिहड़ा साडा अज दा धरना हैगा ते साडीआं मेन मेन मंगा हैगीआं एक तो साडे मिनी सेंटर हैगे चल रहे उन्हां नूं असीं फुल करन दी डिमांड करदे पए आं पर इह सरकार दे कन्न ते जू नहीं सरकदी पई उस तों बाद जिहड़ीआं साडीआं तनखाहां उकीआं होईआं ते जिहड़े साडे 3 तों 6 साल दे बच्चे साडे तों खोए सी उह साडे तों वापस असीं मंगदे पए आं सानूं बच्चे वापस दिओ तां कि वी साडे आंगनवाड़ी सेंटर वधिया तरीके नाल चल सकन बाकी जिहड़ीआं साडीआं भर्तीआं पई आ पेंडिंग पई आ उह भर्ती नहीं कर रहे हो असी हैल्पर बिना साडा काम नहीं है वर्कर बिना साडे सेंटर नहीं चल रहे उन्होंने करके सानू जिम्मेवार ठहराउंदे भी तुसी काम नहीं करदे जदों साडे कोले स्टाफ ही नहीं पूरा हैगा असी काम किद्दां करा हाँ जी हाँ जी सर सर जिवें तुसी अज देखिया कि भैणां आईआं होईआं ने हुण इत्थे ते है नहीं एमएस गोल्डी साहब जो भी हैगे ने उन्होंने तो पता नहीं कित्थे जाके पहला बैठ ही गए तो हुण उन्होंने ये नहीं ख्याल रहा भी इत्थे जिहड़ी आईआं तीआं पहला जो भी बैठीआं ने ये भी तो घरों घर काम छड्ड के अज आईआं पहला सरकार तां देखो रूल की सी पहला छुट्टी साडी अनाउंस कर कैंसल कर दित्ती गई भी नहीं जल्दी जल्दी चलो भी ये उत्थे पहुँच ना जान अज इन्होंने चक के सानू पहला सेंटर जाओ असी फिर भी हिम्मत नहीं हारांगे असी आईआं सेंटर भी ला के आई हाँ सारा जो भी आदा आदा भारत स्वतंत्रता दिवस का प्रोग्राम करके फिर इतने पहुंची हाँ तो एक सर एक है हूँ कहें पोषण हूँ अगले महीने पोषण दिवस आ जाने वो साडा उन्हें भी सारा आ खर्चा करो जी आ खर्चा करो पैसे होणगे तो फिर ही ना संगरूर दे पिंडोई साहब विखे एक मामला सामने आया जिथे कि पिंड दे विच गैर कानूनी तौर पर एक घर बनया होया जिस तों बाद इस घर नूं तोड़न दे लई प्रशासन अते पुलिस पिंड दे विच सवेर दे समय आए उत्थे किसान जथेबंदियां ने घर नूं तोड़न तों रोकिया अते उत्थे ही प्रशासन अते सरकार दे खिलाफ जम के नारेबाजी कीती उत्थे पूरा मामला घरदिआं वल्लों दस्सिआ गया है कि उन्हां दे इक पिंड दे बंदे वल्लों केस लगाया गया है अते घर नूं लै के उन्हां कहा है कि वह इस घर दे विच लंबे समय तों रह रहीआं हन ते उन्हां दे पति अकाल चलाणा कर गए हन अते हुण उन्हां दे बेघर करन दी कोशिश कीती जा रही है ਕੀ ਨਾਮ ਆ ਜੀ ਹੈਲੋ ਵੀਰੇ ਮੇਰਾ ਨਾਮ ਬਲਵਿੰਦਰ ਕੌਰ ਕੀ ਮਸਲਾ ਜੀ ਇਹ ਸਾਰਾ ਇਹ ਥੋਂ ਦਾ ਮਸਲਾ ਵੀਰੇ ਸਾਡੇ ਖੇਤ ਵਾਲੀ ਪਹੀ ਦਾ ਰੌਲਾ ਗਾ ਉਹ ਪਹੀ ਦੇ ਉੱਤੇ ਸਾਡੇ ਇੱਕ ਪਿੰਡ ਦਾ ਬੰਦਾ ਗਾ ਪੰਡਤ ਕਲਵਿੰਦਰ ਪੰਡਤ ਉਹਨੇ ਸਾਡੇ ਤੇ ਉਹ ਕਰ ਰੱਖਿਆ ਉਹ ਪਿੰਡ ਸਾਰਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਸਹਿਮਤੀ ਆ ਗਾ ਉਹ ਇਹੀ ਜੀ ਕੋਈ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਵੀ ਪਿੰਡ ਸਾਰਾ ਨਾਲ ਆ ਗਾ ਬਸ ਇੱਕ ਉਹ ਸਿਰਫ ਬੰਦਾ ਬੰਦਾ ਹੀ ਉਹ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ ਦੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਉਹਨੇ ਮੁੱਕਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੀ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਬਹੁਤ ਤੰਗ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹ ਕੀ ਸਾਡੇ ਘਰ ਤੇ ਕੇਸ ਕਰਤਾ ਉਹਨੇ ਵੀ ਵੀ ਘਰ ਢਹਾਇਆ ਜਾਵੇ ਵੀ ਆਹ ਗੱਲ ਆ ਗਈ ਹੋਰ ਸਾਡੇ ਚ ਕੋਈ ਉਹ ਨਹੀਂ ਤੇ ਸਾਡਾ ਖੇਤ ਦਾ ਰੌਲਾ ਵੀਰ ਉਹ ਖੇਤ ਵੀ ਸਾਡਾ ਉਹਦੇ ਚ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਖੇਤ ਸਾਡਾ ਗਾਹਾਂ ਲੱਗਦਾ ਬਸ ਉਹਨੇ ਜਿੱਦ ਹੋਈ ਪਈ ਕੀ ਜਿਹੜੇ ਮਕਾਨ ਹੈ ਕੋਈ ਰੋਲੇ ਵਾਲਾ ਮਕਾਨ ਹੈ ਨਾ ਨਾ ਕੋਈ ਵੀਰੇ ਸਾਡਾ ਜੱਦੀ ਦੀ ਪਹਿਲਾਂ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਸਾਡੇ ਮੂਰੇ ਸਿਆਮ ਲੱਗ ਦੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂ ਵੀ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਤੋਂ ਰਹਿ ਰਹਾਂਗੇ ਵੀ ਇਹੀ ਜੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਮੈਂ ਵਿਆਹੀ ਵਿਉਰੀ ਆਈ ਹਾਂਗੀ ਮੇਰੀ ਬੇਬੇ ਵਿਉਰੀ ਸੱਸ ਰਹਿੰਦੀ ਸੀਗੀ ਸਾਡਾ ਜੱਦੀ ਥਾਂ ਸੀਗਾ ਹੁਣ ਜਿਹਦੇ ਮੂਰੇ ਸਿਆਮ ਲੱਗ ਵੀਰੇ ਉਹਦਾ ਅਗਲਾ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਪਾਗਲ ਹੀ ਲੈਂਦਾ बस आ चीज है भी होर कोई हो नहीं जेड़े जिन्हां दी मौत हो चुकी है
ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਦੋਏ ਵਿਧਵਾ ਔਰਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਪਹਿਲਾਂ ਗੱਲ ਕਰਕੇ ਗਈਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਘਰ ਢਾਉਣ ਵਾਸਤੇ ਸਵੇਰੇ 5:30 ਵਜੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਫੋਰਸ ਪਹੁੰਚੀ ਇੱਥੇ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਢਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੀ ਪੰਚਾਇਤੀ ਸ਼ਿਆਮਲਾਟ ਜਗ੍ਹਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਿਆਮਲਾਟ ਜਗ੍ਹਾ ਹੈ ਉਹਦੀ 12 ਕਿਸਵੇਂ ਜਗ੍ਹਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕੋਠੀ ਪਾਈ ਹੋਈ ਹੈ ਜ਼ਮੀਨ ਵੇਚ ਕੇ ਕੋਠੀ ਪਾਈ ਹੈ ਅਤੇ ਮਤਲਬ ਛੋਟਾ ਬਹੁਤ ਛੋਟੀ ਪੂੰਜੀ ਦੇ ਮਾਲਕ ਨੇ ਜਿਹੜਾ ਉਹ ਦੋਏ ਬੰਦੇ ਵਿਚਾਰੇ ਮਰ ਚੁੱਕੇ ਨੇਗੇ ਇਸ ਦੁਨੀਆਂ ਤੋਂ ਜਾ ਚੁੱਕੇ ਨੇ ਪਰ ਇੱਥੇ ਤਾਂ ਇੱਕ ਬਿਜਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗਾ ਇੱਕ ਬੰਦਾ ਉਹ ਮਤਲਬ ਇਹਨਾਂ ਘਰ ਢਾਉਣ 'ਤੇ ਕੇਸ ਲਾ ਰੱਖਿਆ ਹੈਗਾ ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ ਇੱਥੇ ਦੀ ਸਰਕਾਰ ਇੱਥੇ ਦਾ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦੇ ਨਾਲ ਹਾਲਾਂਕਿ ਸਾਡੀਆਂ ਜਥਾਬੰਦੀਆਂ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈਗੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਦਾ ਘਰ ਨਹੀਂ ਢਹਾਵਾਂਗੇ ਜੇ ਕਿਸੇ ਦਾ ਘਰ ਪੰਚਾਇਤੀ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਹੈ ਸ਼ਿਆਮਲਾਟ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਉਹਦਾ ਯੋਗ ਮੁਆਵਜ਼ਾ ਪਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਜਗ੍ਹਾ ਉਹਦੇ ਨਾਂ ਕੀਤੀ ਜਾਊਗੀ ਪਰ ਇਹ ਕਰਨ ਦੀ ਬਜਾਏ ਅੱਜ ਸਵੇਰੇ 5:30 ਵਜੇ ਇੱਥੇ ਫੋਰਸ ਨੇ ਆ ਕੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ JCBਾਂ ਲੈ ਕੇ ਫੋਰਸ ਪਹੁੰਚੀ ਹੈਗੀ ਜਿਹਦਾ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਐਟ ਏ ਟਾਈਮ ਜਥੇਬੰਦੀ ਦਾ ਅਸੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਸੁਨੇਹਾ ਲੱਗੇਗਾ ਬਿਨਾਂ ਚਾਹ ਪੀਤੇ ਬਿਨਾਂ ਰੋਟੀ ਖਾਧੇ ਉਸੇ ਟਾਈਮ ਇੱਥੇ ਭੱਜਿਆ ਗਏ ਅਤੇ ਆ ਕੇ ਫੋਰਸ ਨੂੰ ਮੋੜਿਆ ਹੈਗਾ ਫੋਰਸ ਨੂੰ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਫੋਰਸ ਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਸਾਡੇ ਗੋਲੀਆਂ ਮਾਰ ਕੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਘਰ ਢਾ ਸਕਦੇ ਹੋ ਵੀ ਸਾਡੇ ਡਾਂਗਾਂ ਮਾਰ ਕੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਘਰ ਢਾ ਸਕਦੇ ਹੋ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਅਸੀਂ ਇਹ ਘਰ ਨਹੀਂ ਢਾਉਣ ਦਿਆਂਗੇ ਇਹ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਨਾਲ ਧੱਕਾ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿਆਂਗੇ ਠੀਕ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਵਿਖੇ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪੰਜਾਬ ਪ੍ਰਧਾਨ ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਦੀ ਅਗਵਾਈ ਹੇਠ ਕਾਂਗਰਸ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਧਾਨ ਅਜੇ ਮੰਗੂਪੁਰ ਦੀ ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਹੇਠ ਕਾਂਗਰਸੀ ਵਰਕਰਾਂ ਵੱਲੋਂ ਆਪ ਸਰਕਾਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜੋ ਕਿ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਵਿਖੇ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਸ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਦੌਰਾਨ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪੰਜਾਬ ਪ੍ਰਧਾਨ ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਤੇ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਸੰਬੋਧਨ ਕਰਦੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਅੱਜ ਇਹ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪੀੜਤਾਂ ਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਮੁਆਵਜ਼ਾ ਜਾਰੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੇ ਪੀੜਤਾਂ ਦੇ ਮੁਆਵਜ਼ੇ ਸੰਬੰਧੀ ਐਲਾਨ ਤਾਂ ਬਹੁਤ ਕੁਝ ਕੀਤਾ ਹੈ ਪਰ ਕੁਝ ਕੀਤਾ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਾਹਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਐਵੈਕੂਏਟ ਕਰ ਲਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਕੱਢ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਇਹ ਇਹ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਤਵੱਜੋ ਦੇ ਸਰ ਇੱਕ ਪੀਸੀ ਕੀਤੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਵਕਤਾ ਨੇ ਅਰਕਾ ਲੰਬਾ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਕਾਂਗਰਸ ਸੋ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਉਹ ਪ੍ਰਵਕਤਾ ਨਹੀਂ ਹੈ ਸੋ ਇਹ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਆਪਾਂ ਪੰਜਾਬ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਸਰ ਇਹ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਪੰਜਾਬ ਦਾ ਹਰ ਪੀੜਤ ਸਭ ਤੋਂ ਮਹੱਤਵਪੂਰਨ ਮੁੱਦਾ ਹੈ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਕੀਤੀ 1000 ਵਾਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਬਿਜਲੀ ਦੀ ਖਰੀਦ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੁਣ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸੀਐਮ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਬਿਜਲੀ ਵਾਧੂ ਹੈ ਸੋ ਮੈਂ ਸਮਝੌਤਾ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੀ ਸੁਣੋ ਸੀਐਮ ਨੇ ਬਿਜਲੀ ਖਰੀਦੀ ਨਹੀਂ ਖਰੀਦੀ ਮੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਇਲਮ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਕੀ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਕਿ ਹੜ ਪੀੜਤ ਜੋ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਸੀਐਮ ਨੂੰ ਇਹ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਪਹਿਲੇ ਤੌਰ ਤੇ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਅੱਜ ਕਿਸਾਨ ਮਰ ਰਿਹਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਤਾਂ ਪੈਨਸ਼ਨ ਕੱਢ ਰਿਹਾ ਸੀ ਸੀਐਮ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ 60,000 ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੋਟਿਸ ਭੇਜੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਪੈਨਸ਼ਨ ਕਿਉਂ ਨਾ ਕੱਢ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਤੁਹਾਡੀ 50,000 ਤੋਂ ਕਮਾਈ ਵੱਧ ਗਈ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਨਵਾਂਸ਼ਹਿਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚ ਗਰਦਾਵਰੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਹਾਲੇ ਗਰਦਾਵਰੀ ਹੋਣੀ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਸੀਐਮ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਗਰਦਾਵਰੀ ਦੀ ਤਾਂ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਗਰਦਾਵਰੀ ਹੁੰਦੀ ਫਿਰੇਗੀ ਸੋ ਅੱਜ 25 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਗਰਦਾਵਰੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਯਾਰ ਤੋਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਪੰਜਾਬ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸੀਰੀਅਸ ਹੈ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੁਆਵਜ਼ਾ ਦੇਣ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਸ਼ਹੀਦ ਭਗਤ ਸਿੰਘ ਨਗਰ ਦੇ SSP ਡਾਕਟਰ ਅਖਿਲ ਚੌਧਰੀ ਦੇ ਦਿਸ਼ਾ ਨਿਰਦੇਸ਼ਾਂ ਅਨੁਸਾਰ ਨਸ਼ਿਆਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਚਲਾਏ ਗਏ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਤਹਿਤ ਥਾਣਾ ਖਾੜਗੜ ਪੁਲਿਸ ਨੇ 2 ਵਿਅਕਤੀਆਂ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ 500 ਗ੍ਰਾਮ ਅਫੀਮ ਅਤੇ 2,70,000 ਡਰੱਗ ਮਨੀ ਸਮੇਤ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਕਥਿਤ ਵਿਅਕਤੀਆਂ ਦੇ ਖਿਲਾਫ NDPS ਐਕਟ ਦੇ ਅਧੀਨ ਮਾਮਲਾ ਦਰਜ ਕਰਕੇ ਕਾਰਵਾਈ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਕੱਲ ਸਾਡੇ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਆਸਰੋ ਤੋਂ ASI ਜਸਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸਾਥੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਉੱਥੇ ਨਾਕਾ ਲਗਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਆਸਰੋ ਵਿਖੇ। ਉੱਥੇ ਇੱਕ ਬੱਸ ਆਈ, ਬੱਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 2 ਵਿਅਕਤੀ ਉਤਰੇ, ਉਤਰ ਕੇ ਪਿਛਲੇ ਟਾਕੀ ਦੇ ਪਾਸੇ ਨੂੰ ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਨੂੰ ਤੁਰ ਪਏ, ਜਿਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਹੱਥ ਦੇ ਵਿੱਚ ਲਫਾਫਾ ਫੜਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ। ਉਹਨੇ ਲਫਾਫਾ ਨਾਲ ਦੇ ਸਾਥੀ ਦੇ ਹੱਥ 'ਚ ਫੜਾ ਦਿੱਤਾ, ਜਿਸ ਨੇ ਲਫਾਫਾ ਨਾਲ ਝਾੜੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘਰ ਹਾਊਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਟ ਦਿੱਤਾ, ਜਿਸ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਦੀ ਬਣਾ 'ਤੇ ਇਸੇ ਜਸਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਸਾਥੀ ਕਬਜ਼ਾ ਦੇ ਨਾਲ ਕਾਬੂ ਕੀਤਾ, ਜਿਸ ਤੋਂ 1.5 ਕਿਲੋ ਅਫੀਮ ਬਰਾਮਦ ਹੋਈ। ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹ 1 ਕਿਲੋ ਅਫੀਮ ਪਿੱਛੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਅਣਪਛਾਤੇ ਵਿਅਕਤੀ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਆਇਆ ਸੀ, ਜਿਹਦੇ 2,70,000 ਰੁਪਇਆ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਬਰਾਮਦ ਹੋਇਆ ਡਰੱਗ ਮਨੀ। ਪੰਜਾਬ ਮੇਲਿਆਂ ਦੀ ਧਰਤੀ ਹੈ ਅਤੇ ਇਸ ਧਰਤੀ ਨੂੰ ਸਾਡੇ ਗੁਰੂਆਂ, ਦੇਸ਼ ਭਗਤਾਂ ਤੇ ਸੂਰਬੀਰ ਯੋਧਿਆਂ ਨੇ ਆਪਣੀ ਵਿਲੱਖਣ ਸ਼ਕਤੀ, ਸਮਾਜਿਕ ਸਰੋਕਾਰਾਂ, ਸੱਭਿਆਚਾਰਕ ਰੂਹ ਰੀਤਾਂ ਨਾਲ ਪ੍ਰਫੁੱਲਿਤ ਕੀਤਾ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਬਰਕਰਾਰ ਰੱਖਣ ਲਈ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਦੇ 22 ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਵਿੱਚ ਸਥਾਨਕ ਮਹੱਤਤਾ ਵਾਲੇ ਵੱਖ ਵੱਖ ਉਤਸਵ ਕਰਵਾਏਗੀ। ਇਹ ਵਿਚਾਰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸੱਭਿਆਚਾਰਕ ਤੇ ਸੈਰ ਸਪਾਟਾ ਮੰਤਰੀ ਅਨਮੋਲ ਗਗਨ ਮਾਨ ਨੇ ਬੀਤੀ ਰਾਤ ਸੈਕਟਰ 70 ਵਿੱਚ
ਕੌਂਸਲਰ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ ਪਟਵਾਰੀ ਵੱਲੋਂ ਕਰਵਾਏ ਤੀਆਂ ਤੀਜ ਦੀਆਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੌਰਾਨ ਪ੍ਰਗਟ ਕੀਤੇ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਸੈਰ ਸਪਾਟਾ ਸਨਅਤ ਨੂੰ ਪ੍ਰਫੁੱਲਤ ਕਰਨ ਲਈ ਸਮਿਟ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਜਿਸ ਵਿੱਚ ਦੇਸ਼ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਸਨਅਤਕਾਰ ਹਿੱਸਾ ਲੈਣਗੇ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਸੈਰ ਸਪਾਟੇ ਦੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਸੰਭਾਵਨਾਵਾਂ ਮੌਜੂਦ ਹਨ, ਜਿਸ ਦਾ ਦੇਸ਼ ਤੇ ਰਾਜ ਦੇ ਅਰਥਚਾਰੇ ਤੇ ਰੋਜ਼ਗਾਰ ਤੇ ਵੱਡਾ ਅਸਰ ਪਵੇਗਾ। ਉਹਨਾਂ ਸੈਕਟਰ 70 ਮੋਹਾਲੀ ਵਾਸੀਆਂ ਨਾਲ ਆਪਣੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਇਸੇ ਸੈਕਟਰ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਪੜ੍ਹੀ ਹੈ ਅਤੇ ਕੌਂਸਲਰ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ ਪਟਵਾਰੀ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਸਾਡਾ ਆਪਣਾ ਹੀ ਪਰਿਵਾਰ ਹੈ, ਜਿਸ ਕਰਕੇ ਇੱਥੇ ਆਉਣ ਤੇ ਬੁਲਾਉਣ ਤੇ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਸਕੂਨ ਮਿਲਿਆ ਹੈ। ਦੇਖੋ, ਇਤਿਹਾਸਿਕ ਥਾਵਾਂ ਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਰਨ ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ, ਸਾਰਾ ਕੁਛ ਨਿਬੇੜਾਂਗੇ। ਆਉਣ ਵਾਲੇ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਦੀ 11, 12, 13 ਤਰੀਕ ਨੂੰ ਅਸੀਂ ਟੂਰਿਜ਼ਮ ਸਮਿਟ ਕਰਵਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਜਿਹਦੇ 'ਚ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਹੁਣ ਰੋਡ ਸ਼ੋਅਜ਼ ਵੀ ਕਰਾਂਗੇ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਮੈਂ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਵੀ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ NRI ਵੀਰ ਇਨਵੈਸਟ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਪੰਜਾਬ 'ਚ, ਬੜੀ ਪੋਟੈਂਸ਼ੀਅਲ ਇਸ ਟਾਈਮ ਪੰਜਾਬ ਦੀ ਟੂਰਿਜ਼ਮ ਅਪ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ, ਕਿਉਂਕਿ ਜੇ ਟੂਰਿਜ਼ਮ ਅਪ ਹੋ ਗਿਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪੂਰੀ ਇਕੋਨਮੀ, ਮਾਹੌਲ, ਬਿਜ਼ਨਸ ਸਾਰਾ ਕੁਛ ਅਪ ਹੋ ਜਾਣਾ। ਟੂਰਿਜ਼ਮ ਬੜਾ ਵੱਡਾ ਰੋਲ ਪਲੇ ਕਰਦਾ, ਜਿਸ ਮਹਿਕਮੇ ਨੂੰ ਬੜੇ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਇਗਨੋਰ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ। ਹਫ਼ਤੇ 'ਚ 3-3, 4-4 ਮੀਟਿੰਗਾਂ ਮੈਂ ਕਰਦੀ ਹਾਂ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਪੁਰਾਣਾ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਸਾਰਾ ਬਦਲ ਕੇ ਇੱਕ ਨਵੇਂ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕਲਚਰ ਹੈ, ਹੈਰੀਟੇਜ ਹੈ, ਪੰਜਾਬ ਦੀ ਵੰਨ ਸੁਵੰਨਤਾ, ਇੱਥੋਂ ਦੇ ਖਾਣਿਆਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਪਹਿਰਾਵੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਗੀਤਾਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਇੱਥੋਂ ਦੀ ਹਿਸਟਰੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਦੁਨੀਆਂ ਨੂੰ ਦੱਸੀ ਜਾਵੇ ਵੀ ਇਹ ਦੁਨੀਆ ਜਿਹੜੀ ਹੈ ਧਰਤੀ ਅਤੇ ਪੰਜਾਬ ਨਾਮ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਦੀ ਕੀ ਕੀਮਤ, ਇੱਥੇ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਲੋਕ ਹੋਏ ਨੇ, ਹੋਸਪਿਟੈਲਿਟੀ ਵਾਲੀ ਹੈਰੀਟੇਜ ਵਾਲੀ ਜਗ੍ਹਾ। ਸੋ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖਿਓ ਵੀ 1.5-1.5 ਸਾਲ ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਟੂਰਿਜ਼ਮ ਦਾ ਲੈਵਲ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦਾ, ਉਹ ਬਹੁਤ ਅਪ ਲੈ ਜਾਏਗਾ। ਦੇਖੋ, 70 ਸੈਕਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਇਹ ਬੜੇ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਦੀ ਰਵਾਇਤ ਹੈ ਵੀ ਅਸੀਂ ਹਰ ਸਾਲ ਤੀਆਂ ਮਨਾਉਂਦੇ, ਪਰ ਇਸ ਵਾਰ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਤੀਆਂ ਸੀ, ਇਸ ਵਾਰ ਦੀਆਂ ਤੀਆਂ ਨਾਲ ਨਾ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਇਹ ਗੱਲ ਸਕੂਨ ਮਿਲਿਆ ਵੀ ਜਿੱਥੇ ਤੀਆਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਢੰਗ ਨਾਲ ਮਨਾਈਆਂ ਗਈਆਂ, ਉੱਥੇ ਆਹ ਜਿਹੜਾ ਕਮਿਊਨਿਟੀ ਸੈਂਟਰ ਸੀ ਨਾ, ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਮਾੜੀ ਹਾਲ ਸੀ। ਅਤੇ ਮੈਂ ਸਾਡੇ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦੇ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ ਵੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ 24 ਘੰਟਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਨਾ ਮਤਲਬ ਇਹਨੂੰ ਵਧੀਆ ਬਣਾਇਆ, ਇਹ ਵੀ ਇਹਦਾ ਇਹ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਫਾਇਦਾ ਹੋ। ਦੂਜੀ ਮੈਂ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਵੀ ਦੇਖੋ, ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਅਨਮੋਲ ਗਗਨ ਮਾਨ, ਸਾਡੇ MLA ਸਾਹਿਬ ਦੀ ਨੂੰਹ ਬੀਬੀ ਖੁਸ਼ਬੂ, ਬੀਬੀ ਰਾਜਗਿੱਲ ਜੋ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਬੜੇ ਸੀਨੀਅਰ ਲੀਡਰ ਨੇ, ਉਹ ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਆਏ ਨੇ। ਸਾਡੇ ਇੱਥੇ ਕਮਿਸ਼ਨਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਵੀ ਆਉਣਾ ਸੀ, ਮੈਡਮ ਨੇ, ਉਹ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਦਰ ਦੇ ਬਿਮਾਰ ਹੋਣ ਕਰਕੇ ਨਹੀਂ ਆ ਸਕੇ। ਪਰ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੋਇਆ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸ਼ਿਰਕਤ ਕੀਤੀ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨੇ, ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੀ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ। ਇੱਕ ਗੱਲ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋਰ ਦੱਸਣੀ ਚਾਹੂੰਗਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਇੱਥੇ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਜਿੱਥੇ ਆਹ ਤੀਆਂ ਦਾ ਮੇਲਾ ਹੋਇਆ, ਆਉਣ ਵਾਲੇ ਕੁਛ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਇੱਕ ਵਾਲੀਬਾਲ ਦਾ ਵਧੀਆ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਕਰਾ ਰਹੇ, ਅਤੇ ਇਹ ਸਾਡੇ MLA ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਗੱਲ ਵੀ ਹੋਈ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਾਵਾਂਗੇ। ਅਤੇ ਜੇ ਸੰਭਵ ਹੋਇਆ ਤਾਂ ਇੱਥੇ ਇੱਕ ਬੈਡਮਿੰਟਨ ਦੇ ਆ 2 ਗਰਾਊਂਡ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਹੀ ਆਧੁਨਿਕ ਢੰਗ ਦੇ ਬਣਾਏ ਨੇ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ, ਅਤੇ ਫਿਰ ਬੈਡਮਿੰਟਨ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਕੋਸ਼ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਕਰਾਵਾਂਗੇ। ਅਤੇ ਇਹ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮਾਹੌਲ ਬਣਿਆ, ਇਸ ਵਾਰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਦੇ ਕੰਮ ਵੀ ਬਹੁਤ ਹੋਏ ਨੇ, ਆਹ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਨਾਲ ਜੁੜ ਗਈਆਂ। ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਇਸ ਗੱਲ 'ਤੇ ਮੈਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਵੀ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਢੰਗ ਨਾਲ, ਆਨੰਦਪੂਰਨ ਢੰਗ ਨਾਲ ਸਾਰੀਆਂ ਲੇਡੀਜ਼ ਨੇ ਪੂਰਾ ਆਨੰਦ ਮਾਣਿਆ। ਅਤੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਝਾਕੀਆਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਕਹੂੰਗਾ ਵੀ ਦੇਖੋ, ਸਾਰੀਆਂ ਲੇਡੀਜ਼ ਨੇ ਕਿੰਨੀ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਝਾਕੀਆਂ ਇੱਧਰ ਵੀ ਅਤੇ ਉੱਧਰ ਵੀ, ਪੁਰਾਣੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਸਾਰਾ ਕੁੰਡੇ ਚੁੱਲ੍ਹੇ ਮਤਲਬ ਪਤੀਲੇ ਘੜੇ ਜੋ ਕੁਛ ਵੀ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦੇ, ਉਹ ਸਾਰਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਤਲਬ ਉਹ ਕੀਤਾ, ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿਖਾਉਣ ਲਈ ਦੁਬਾਰਾ। ਅਤੇ ਮੈਂ ਇੰਨਾ ਕਹਿੰਦਾ ਹਾਂ, ਮੈਂ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਪਾਰਟੀਸਪੈਂਟ ਆ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਤੀਆਂ ਦੇ ਤਿਉਹਾਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਹਰ ਕੋਈ ਬੇਸਬਰੀ ਨਾਲ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰਦਾ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਔਰਤਾਂ ਤਿਆਰੀਆਂ ਵੀ ਬਹੁਤ ਕਰਦੀਆਂ ਹਨ। ਜਿਹੜੀਆਂ ਔਰਤਾਂ ਦਫ਼ਤਰਾਂ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਦੀਆਂ ਹਨ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਵੱਡਾ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਅਤੇ ਆਪਣੇ ਸਟਾਫ ਨੂੰ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਤੀਜ ਮਨਾਈ ਗਈ। ਟੈਲੈਂਟ ਪੂਲ ਇਨਫਰਾਸਟ੍ਰਕਚਰ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਲਿਮਿਟਡ ਕੰਪਨੀ ਵੱਲੋਂ, ਜੋ ਕਿ 10 ਸਾਲ ਪੁਰਾਣੀ ਕੰਪਨੀ ਜੋ ਕਿ ਗਿਲਕੋ ਵਿੱਚ ਸਥਿਤ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਓਨਰ
मिस्टर पूनिया स्वरूप की रहनुमाई हेठ औरतों वालों तीज का त्यौहार मनाया गया। इस मौके औरतों के मेहंदी लगाने का भी खास प्रबंध किया गया। इस मौके मिस्टर पूनिया स्वरूप वालों अपने सारे स्टाफ लिए खाण पीण का भी खास प्रबंध किया गया। बहुत ही इंजॉय किया इन्हां सोहणिया सोहणिया कुड़ियां ने। बेशक इन्होंने छोटा जिहा प्रोग्राम रखिया सी, गैट टूगैदर रखिया सी, बट इन्होंने ये चीज़ जरूर सोची है कि 19 अगस्त नूं जिहड़ी तीज दा हुंदी है स्पैशल, वो तीज दा डे मनाया गया इन्हां लई। सो आपां हुण गलबात करदे आं इन्हां कुड़ियां नाल की कहना चाहुंदियां ने इह अज दे तीज दे दिन बारे। हाँ जी मैम, सत श्री अकाल। पहला तो तुसी दसो आ सोने सोने बन के आए हो, तुसी लुके क्यों बैठे सी? मैं लुके नहीं बैठी सी, मैं अग्गे ही सी। नहीं तुसी कोई बोली नहीं ना पाई? क्योंकि मैंने बोली आंदी नहीं। अच्छा, एक गिद्दा तो बनता है, तुहाडियां फ्रेंड्स बोली पाणगे और तुसी गिद्दा पाऊंगियां? ओ मैं कर सकदी। हरे हरे कां उते सप कुक्का मारदा, हरे हरे कां उते सप कुक्का मारदा। मतलब पंजाब विच तियां दा त्यौहार बड़े ही उत्साह नाल मनाया जा रहा है ते औरतां वल्लों रंगारंग प्रोग्राम पेश कीते जा रहे हैं, जिस नूं लै के खरड़ विच वी तियां दा त्यौहार मनाया गया। सतरंगी पिंग द्वारा कटानी विखे यह प्रोग्राम करवाया गया ते जिस मौके नगर कौंसल प्रधान जसप्रीत लौंगिया ने भी अपनी हाजिरी लगवाई अते सब नूं तीज की वधाई भी दित्ती। औरतां वल्लों गिद्दे की पेशकारी नहीं सब दा खिच दा केंद्र बनिया रहा। इस मौके वध औरतां बजुर्गों ते बच्चों ने भी नच टप के खूब आनंद माणिया। इस मौके सतरंगी पिंग की टीम ने आए हुए सारे मेहमानों का धन्यवाद भी किया ते उन्हां कहा कि असी अगले साल होर भी वध चढ़ के वड्डे पद्धर ते इह त्यौहार पंजाबी विरसे नूं नाल लैके मनावांगे। तियां मना रहे हो, किद्दां दा लग रहा? पहले ये दसो। पहले तो बहुत खुशी हो रही है कि असी छोटे जिहे मतलब प्रोग्राम तो प्रोग्राम शुरू किया सी ते बहुत वड्डा असी हंबला मार लिया है ते अज साडे विच 140 मैंबर इकट्ठे हो चुके ने, 140 के 100 मेरा ख्याल 50 दे करीब हो चुके ने। तो सानू बहुत वधिया लगदा, खुशी भी मिलती है क्योंकि एक छोटी जी मतलब चंगेरी वाली सी, एक भी तीज मतलब मनाया करिए तो सानू भैणा ने बहुत साथ दिता, धन्यवाद। अच्छा, इन्हां भैणा लई कोई मैसेज दे दो। मैसेज यह है कि सानू सारयां नू रल मिल के इक्को ही त्यौहार हुंदा साडा साल दे विच जिहनू कि सानू बहुत मतलब इंतजार रहिंदा है, ते सानू सारयां नू रल मिल के एक मतलब सपोर्ट करो एक दूसरे नूं, असीं सारियां इकट्ठियां हो के बहुत इंजॉय भी। यह अज एक दिन का प्रोग्राम नहीं है, असीं एक महीना हो गया सानू तैयारियां करदे नूं, कदे खीर खाने आ, कदे गुलगुले बनाने आ, कदे पूड़े बनाने आ, मतलब साडियां तां महीना हो गया साडियां तियां चलदियां नूं, अज तां एक मतलब ओह है भी तियां बिजड़ गईयां। अच्छा मतलब अच्छा, ये सोहणियां सोहणियां मुटियारां सारियां तुहाडे करके आईयां, सो इहनां लई इक ताड़ियां जरूर बणदे तुहाडे वल्लों। अच्छा पहले मैंने ये दसो, तियां मनाइया कोई जांदियां, किसे नूं पता ये चीज? तियां ये सी मतलब जिस तरह पहला कुड़ियां ब्याहियां जांदियां सी, सारे घर चलियां जांदियां सीगियां, तां उदों कहड़ा कोई फोन हुंदे सी ना, कोई आउण जाण दा साधन हुंदा सी, तां एक महीना रख लिया जांदा सी। उहनूं माड़ा कह के क्यों रख्या जांदा सी कि सस दे मत्थे नहीं लग्या जांदा, उह क्यों सी? तां कि इस नूं बहम बणा के असीं कुड़ियां नूं एटलीस्ट एक महीना तां असीं पेके रख सकीए, है ना। तो जो सारिया पिंड दी कुड़ियां इकट्ठियां होंदियां सी, एक दूसरे नूं मिलदियां सी, उहनां दे चा सी इह, तां उह इहनां दा रूप तियां ने धार लिया। वह इकट्ठियां होईयां, जो जिद्दां दा उहनां नूं सहुरिआं दा परिवार मिलदा सी उत्थों बोलियां दी उपज होई आ, तो उस करके तियां मनाईयां जाण लग पईआं उत्थों अगे। तियां मैं तां तियां लौंगोवाल दीआं भी देखियां होईआं जिहड़ीआं कि सारे पंजाब दे विच मशहूर। TDI सिटी सैक्टर 117 विच तीज दा त्यौहार बड़ी ही धूमधाम नाल मनाया गया ते इह ऑर्गेनाइजेशन ईशा अनेजा अते सोनिया मनचंदा द्वारा शांति सागर होटल विच मनाया गया। इस इवेंट विच तीज क्वीन कॉन्टेस्ट, फन गेम्स, कपल गेम्स, मॉडलिंग अते गिद्दा भी करवाया गया। तीज क्वीन कॉन्टेस्ट विनर दी विनर बनी मिसिज अनु ने बच्चों के लिए खेडों का खास प्रबंध किया। इवेंट विच सारे लोगों ने बहुत आनंद माणिया, डीजे फ्लोर से सारे लोगों ने डांस भी किया, मस्ती भी की गई। इवेंट विच लोगों का स्वागत डॉक्टर रचना द्वारा किया गया। तीज क्वीन कॉन्टेस्ट विच आरती शर्मा, अमर अनु, दीप्ति डोली, भावना पलक, पूजा मनजीत, रचना, नीलम, रमनदीप, स्वाति, सुनीता ने भाग लिया। पिंड हाजीपुर विच तियां तीजियां दा त्यौहार मनाया गया ते इस मौके हाजीपुर मोहल्ला दियां औरतां ते मुटियारां ने बड़े ही उत्साह नाल इह त्यौहार मनाया। इस मौके मुटियारां ने गिद्दे विच बोलियां पा के तीज दे त्यौहार दा खूब आनंद माणिया।
इस मौके बलजीत कौर, करमजीत कौर, रमनदीप कौर, कुलविंदर कौर, गुरदेव कौर, अमरजीत कौर, सिमरन कौर, रमन कौर, प्रीत कौर, जसवीर कौर ने भाग लिया। यह तीज का त्यौहार अवतार सिंह हाजीपुर ग्रीन वैली खरड़ की प्रधानगी हेठ मनाया गया। इस मौके औरतों वालों पिंगा भी झूटिया गई, गिद्धा पा के खूब आनंद माणिया गया। इस मौके खाण पीण लई चाह, समोसे, मठियाईयां भी वंडियां गईयां ते इक दूजे नूं तीज दीयां वधाईयां भी दित्तियां गईयां। खास खबर नवी ताज़ा खबर सामने फिर तो रूबरू होवांगे। तद तक लई मैनू यानी कि तेजिंदर कौर नूं दिओ इजाजत, रब रखा।